ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्रीकृष्ण। राधे राधे। रविवार हलो सूर्यदेवेर आराधनार विशेष दिन। এই দিনে সূর্যদেবের আরাধনা করলে জীবনে উন্নতি সম্ভব। নবগ্রহের রাজা সূর্যদেব হলেন একমাত্র প্রত্যক্ষ দেবতা, যিনি এক লোটা জলেই প্রসন্ন হন। সূর্যদেবকে প্রতিদিন জলের অর্ঘ্য নিবেদন করে কিছু মন্ত্র জপ করলে ব্যক্তির জীবনের সমস্ত মনস্কামনা পূরণ হয়। পাশাপাশি জীবনে মান সম্মান বৃদ্ধি পায়, আবার কর্মজীবনেও আসে সাফল্য। তাই প্রতিদিন সকালে জলের অর্ঘ্য নিবেদন করে সূর্যদেবের মন্ত্র জপ করবেন। জপ করা সম্ভব না হলে ফোনে চালিয়ে শ্রবণ করবেন এবং শ্রবণ করার সময় সূর্যদেবকে আপনার মনস্কামনা জানাবেন। ভক্তগণ, আজ আমরা সূর্যদেবের নাম মন্ত্র 108 বার জপ করব। মন্ত্রটি খুবই ছোট, তাই আপনি চলতে ফিরতে শুয়ে বসে মনে মনেও জপ করতে পারবেন। এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে জীবনের সমস্ত সমস্যা ধীরে ধীরে কেটে যায়, এমনকি রোগ শোক থেকেও মেলে মুক্তি। আসুন এবার ভক্তগণ, মন্ত্রটি আমরা ভক্তি ভরে শ্রবণ করি। তবে ভিডিওটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করবেন আর কমেন্ট বক্সে জয় সূর্যনারায়ণ লিখতে ভুলবেন না। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। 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 ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ।
नमः। ॐ घ्रीनि सूर्याय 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 नमः। ॐ
नमः। ॐ घ्रीनि सूर्याय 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 नमः। ॐ
घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः। ॐ घ्रीनि सूर्याय नमः।